सामने खड़ा कर दे हे रागी। और खड़ा करते साथ, हाँ। वो महल अंदर प्रवेश करत, महल अंदर प्रवेश करके माता रुक्मणी ल प्रणाम करिस, कहिस, "प्रणाम माता।" बोलिस, "भगवान कृष्ण कहाँ हे?" कहाँ? बोलिस, "भगवान कृष्ण तो जइसे राजा दुर्योधन आवत हे," कहिके। अच्छा। अब एती माता ल प्रणाम करिस, माता बताइस कि भगवान कृष्ण तो अभी सोए हुए हे, हाँ। और उठाना उचित नहीं है, कहे भैया। तब राजा दुर्योधन माता के बात ला सुन के भगवान के सिराना के पीछे में कुर्सी लगा के बैठ जाथे। बैठ जाथे। अब एती पैजनी के जूता पहिने राजा अर्जुन घलो महल अंदर प्रवेश करत हे। हाँ। तब चंचल चरेगा राजा घोड़ा रे सजा के भाई, तब चंचल चरेगा राजा घोड़ा रे सजा के भाई। मोहन मुरारी प्रिया रथ फागन लागे जी। राजा अर्जुन घलो रथ ला खड़ा कर दिस। हव। अब माता पार्वती ले कथा कोन सुनावत हे? शंकर भगवान। अउ शंकर भगवान माता ला पूछे पार्वती, भोला ला पूछे पार्वती, शंकर ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होई, भोला ला पूछे पार्वती। रामा। आज के गाना ला। अच्छा। पहिली गाना कइसे रहय? कइसे रहय? तेरे मन की गंगा का और मेरे मन की जमुना का। अच्छा। कि बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। अब आज के गाना, कइसे? आदमी कोन गाना ल पसंद करथे? का? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? देख, मैं बोलेंव ना, गंगा जमुना ल गात कोई नहीं चिल्लाई, तो अपन संस्कृति ल कभी नहीं छोड़ना चाहिए। तो ये गाना नहीं गाना, ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? अउ लड़की तक कहत हवय, मोला लाज लगथे। तो लाज नहीं लगत भैया, मैं कइसे कहंव संगी, मोला जाड़ लगत। पंडवानी गा ला, मोला जाड़ लगत, तभो तुमला पंडवानी सुनात हंव, तो पंडवानी सुनात हंव, कम से कम आपसे भी निवेदन। हाँ। तब राजा अर्जुन बतावत हे कि भगवान, मैं तोला कृष्ण मा हमर संग मा बुलावा दे बर आए हवंव, हमर संग लड़ही कहिके। हाँ। राजा दुर्योधन ला पूछिस, तैं का कारण से आए हस? कहिस, महूं तोला हमर संग जाऊंगा मैं। हाँ। तो एक तरफ मेरा पूरा का पूरा जो सेना है वो रहेगा, हाँ। और दूसरी तरफ मैं अकेला। राजा दुर्योधन मन में सोच के खुश हे कि भगवान ला ले लंव का? अच्छा। तब के बाद भगवान कृष्ण कहत हे का कि एक बात सुन ले, मैं भले जेन डहर जाहूं, लेकिन शस्त्र के प्रयोग नहीं करंव, कहे रागी। कमिटमेंट कर दी। अर्जुन डहर जा भैया। हैं? अब राजा अर्जुन ला देख के भगवान कृष्ण मुस्कुरात हे। देख मुरारी अर्जुन मुस्कावे गा, भोला ला पूछे पार्वती। तब राजा अर्जुन भगवान ला देख के, काबर? सावन बिना बरसा ना होवे भैया, भादो बिना बिजली का कड़केगा। सावन बिना बरसा ना होवे भैया, भादो बिना बिजली का कड़केगा। सावन बिना बरसा। शस्त्र के प्रयोग नहीं करंव, तो कुरुक्षेत्र मैदान में कुछ नहीं होय। तब भगवान ला बोलत हे कि तैं का करबे? कहिस, मैं तो तोला बइठे बइठे तैं खाहूं कहिबे ना, तब वो तोही ला लेगे ला आए रहेंव। अच्छा। ये तो सब बहाना हे। त तैं का करबे? त भगवान कृष्ण कहिथे, मोर का काम रही, तेन ला बता ना। कहिथे, तोर एके काम रही, तैं शस्त्र के प्रयोग मत करबे। तो मोरे रथ ला चलाबे भाई, मोरे रथ ला चलाबे कहिके तो, मोरे रथ ला चलाबे, मोरे रथ ला चलाबे कहिके तो, मोरे रथ ला चलाबे कहिके तो, सारथी बन जाबे भाई। तब बोलत हे, तैं कुछ काम मत करबे, खाली मोर सारथी काम करबे। ती लगाना हे। हाँ। आज कहूँ घूमर डांस होइस ना, हाँ। नारद जी रहितिस तब बिना माचिस के बर जातिस। अच्छा। अतका आगी लगाने वाला आदमी। डार दे। तइसे राजा अर्जुन खींच बागडोर ले गए। अब नारद जी कहाँ पहुंच गए? माता द्रौपदी में। बात सुने अर्जुन के ये बतावत हे ना, बात सुने अर्जुन के, बात सुने अर्जुन के बतावत हे ना, बात सुने अर्जुन की सुन के। राजा अर्जुन भगवान के बीच के ना, तब सीधा नारद जी पहुंच गए माता द्रौपदी में। अब माता द्रौपदी में पूछ के बतात हे, "द्रौपदी, तैं कहाँ बइठे हस?" कहिस, "मैं हा राजा अर्जुन भगवान कृष्ण ला बुलावा दे बर आ गे हे ना, ओखरे इंतजार करत आरती के थाली सजाए बइठे हवंव।" कृष्ण ला लेके आवत राजा अर्जुन, मोरे घर मोहा। राजा अर्जुन, भगवान कहिथे, "रुक, रुक, अर्जुन, अही में रुक।" कहिस, "का बात हे मोहन?" बोलिस, "जो मेर तोर चार भाई पांडव दिखत हे, हैं? लेकिन द्रौपदी कहाँ हे?" कहिस, "द्रौपदी माँ।" सदा तरोई ना फूले रे, सदा सावन हो, सदा जवानी मना रहे। सदा जिए न कोई, सदा जिए न कोई, सदा जवानी मना रहे। सदा जिए न कोई, सदा जिए न कोई, सदा जिए न कोई, सदा जवानी मना रहे मोरे भाई। सही बात हे कि नहीं? अइसने नारी रहे एक झन, नवा नवा शादी हो रहे बहू, हैं? अब बहुत जांगर चोट्टी, जांगर चोट्टी मतलब मोला दे। अब दोनों छीना झपटी, छीना झपटी, छीना झपटी होय धनी भैया। ओतका म ओखर बहू आ गे। अच्छा। क्यों झगड़ा कर रहे हो? क्यों झगड़ा कर रहे हो? हैं? बहू आ गे, मॉडर्न बहू। क्यों झगड़ा कर रहे हो? एक दिन आप बहार दिया करो, एक दिन आप बहार दिया करो, खेल खत्म। कर सकथे वो कौन? भीम। भीमसेन। भीमसेन ही माता द्रौपदी जेन मना के ला सकथे। अउ कोई नहीं हे एमा, जेन माता द्रौपदी ला मना के ला सके। तब माता द्रौपदी ल मनाए बर भीमसेन ला भेजे गइस। भीमसेन बोलिस, "ठीक हे, जाए बर तो जात हंव प्रभु।" भीमसेन निकलिस। अब भीमसेन मस्त मचलत भुजा मा। मस्त हाथ में गदा लिए अउ मचलते हुए भीम माता द्रौपदी मनाए बर जावत भैया। मचलत भीम आगे चलन लागे भाई। मचलत भीमसेन आगे बढ़त हे, अउ मचलत मतलब जात हे, अउ थोड़ा दुरिहा गइस ना कि भगवान कृष्ण ल पूछत का, हाँ। अब गुस्सा म कहूँ एक आध ठन गारी दे दूँ, चलही नहीं? चलही, बिल्कुल चलही भाई। भगवान कृष्ण कहिस गारी देबे चलही, लेकिन द्रौपदी मान के आना चाहिए। तो मचलत भीम आगे चलन लागे भैया। मचलत भीम आगे बढ़न लागे रागी। देवी द्रौपदी के दरवाजा ठोके भाई। राजनांदगांव में लोक मड़ई कार्यक्रम हो रहा है, जिसको हम मॉडर्न मड़ई के रूप में, इस कॉन्सेप्ट के रूप में बच्चों ने यहाँ पे उतारा है। तो इस मॉडर्न मड़ई के कॉन्सेप्ट को उतारने